हमारे बिल्ली बच्चा कोई देखिए हमारे बेटी को बिल्लीर बच्चा कोई कहे छे धरबे अनिशा बिल्लीर बच्चा के धरबे देखो देखो बिल्लीर बच्चा कइसे देखो हमार दिके देखो ना কয়টা बिल्लीर बच्चा আছে একটা আম্মা একটা আছে তুমি নিবা কয়টা একটা এটা নেবা ওটা নিবা ধরো মগে নিয়ে চলিবে ধরতে হয় না देखो हमार बेटीटाके देखो बिल्लीर बच्चा बोलছে কি ধরবো ধরো না তুমি ধর তুমি ধরে না আম্মা